नमस्कार। प्रगतिशील भोजपुरी समाज के केंद्रीय प्रवक्ता डॉक्टर हरिगोविंद राय जय भोजपुरी घर घर भोजपुरी कार्यक्रम में रउआ सबके स्वागत करतनी। आज हम बलिया स्टेशन पर बानी। बलिया की धरती बहुत पावन धरती है। वीरों की धरती, जवानों का देश, बागी बलिया उत्तर प्रदेश। एहिजे के मंगल पांडे जी रहनी, जौन की स्वतंत्रता संग्राम के बिगुल फूकनी। बलिया ऐतिहासिक जगह है। स्वतंत्रता प्राप्ति हमनी के भइल जब 15 अगस्त 1947 हमनी के बलिया जौन बा पहले ही स्वतंत्र हो गई रहे। बलिया के क्रांतिकारी सम्माननीय माननीय चित्तू पांडे जी कलेक्ट्रेट पर झंडा लहरा देहनी। बलिया पहले ही पूरा देश में सबसे पहले बलिया आज़ाद है। ये एक से एक वीर बाणन, वीर के धरती है। और वह सब देखिए बलिया स्टेशन बहुत लोग जुटल बा। आज सावन के पहला दिन सोमवारी भी बा। और वह सब देखिए बहुत भीड़ भी बा स्टेशन पर, बहुत ज़्यादा भीड़ बा स्टेशन पर। लोग आवता। बलिया में बहुत ये भृगु नगरी कहाला, भृगु जी के नगरी है। और इस नगरी में भृगु जी के मंदिर बा, बाबा बालेश्वर जी के मंदिर बा। बाबा बालेश्वर जी के आज सोमवारी के दिन बहुत भीड़ लगेला और बहुत ज़्यादा भीड़ लगेला। लोग आवेला, आस्था के केंद्र है। लोग सम्मान के जोग बा। एजा के लोग भोजपुरी समाज के है। लोग ये बलिया भोजपुरी समाज के बहुत बड़ केंद्र बा। एजा से प्रगतिशील भोजपुरी समाज 15-16 अक्टूबर के भोजपुरी भाषा के मान्यता खातिर बिगुल फूकी बहुत बड़ भोजपुरी सम्मेलन होके जा रहा बा 15-16 अक्टूबर के 2024 में। और प्रगतिशील भोजपुरी समाज जो लड़ाई लड़तिया भोजपुरी भाषा के संविधान के 8वीं सूची में दर्ज करावे खातिर वो एजा से बिगुल फुकाई। और निश्चित रूप से और वह सभी बात के मानी कि प्रगतिशील भोजपुरी समाज जौन काम कर रहा बा भोजपुरी भाषा के मान्यता खातिर, तो अपना मातृभाषा के लड़ाई जो लड़ रहा बा एकर मान्यता जरूर मिली। आज बलिया से बिगुल फुकाई 15-16 अक्टूबर के जम के एजा से सब प्रगतिशील भोजपुरी समाज के माध्यम से सब कार्यकर्ता जितना पदाधिकारी सब जुटी हन, आम जनता जुटी। एगो एजा से हुजूम तैयार हुई। और प्रगतिशील भोजपुरी समाज के प्रयास से भोजपुरिया समाज के प्रगतिशील भोजपुरिया समाज के जितना भी लोग बा ये सब के प्रयास से भोजपुरी भाषा के निश्चित रूप से मान्यता मिली। नमस्कार, धन्यवाद, प्रणाम, गोड़ लागतानी। सावन के पहला सोमवारी के शुभकामना बा। जय भोजपुरी घर घर